ఓం శ్రీ మహాగణాధిపతీ నమ శ్రీ గురుభ్యో నమ మాత్రే నమ గుహ పంచరత్నం గుహుడు అనగా పార్వతీతనుయుడు శ్రీ సుబ్రహ్మణ్యుడు ఈ స్వామిని చాలా ప్రదేశాలలో సర్పరూపంలో కూడా పూజిస్తుంటారు కొన్ని చోట్ల విగ్రహ రూపంలో ఆరాధిస్తారు సచ్చిదానంద స్వరూపుడైన ఈ స్వామిని భక్తితో ఈ పంచరత్న స్తోత్రం మూలకంగా పఠించినా లేదా విన్నా ఆయన కరుణ మనపై ఉంటుంది సర్వ రోగాలను నివారించి ఆయుర్వృద్ధి కలిగిస్తాడు సంతాన ప్రాప్తి కోసం కూడా ఈ స్వామిని శ్రద్ధాభక్తులతో ఆరాధించడం మనం చూస్తూనే ఉంటాము శుభమస్తు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు పాత్రలు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ गुहपञ्चरत्नं तं निगमान्तवनेश्वरं नित्यमेकं शिवं शान्तं वन्दे गुहमुमासुतम् गुहमुमासुतं तं निगमान्तवनेश्वरं नित्यमेकं शिवं शान्तं वन्दे गुहमुमासुतं वाचामगोचरं स्कन्दम् चिदुद्यानविहारिणं गुरुमूर्तिं महेशानां वन्दे गुहमुमासुतम् वाचामगोचरं स्कन्दम् चिदुद्यानविहारिणं गुरुमूर्तिं महेशानं वन्दे गुहमुमासुतम् सच्चिदानन्दरूपेशं संसारध्वान्तदीपकं सुब्रह्मण्यमनाद्यन्तम् वन्दे गुहमुमासुतम् सच्चिदानन्दरूपेशम् संसारध्वान्तदीपकं सुब्रह्मण्यमनाद्यन्तम् वन्दे गुहमुमासुतम् स्वामिनाथं दयासिन्धुम् भवाभेहे तारकं प्रभुं निष्कलङ्कं गुणातीतम् वन्दे गुहमुमासुतम् स्वामिनाथं दयासिन्धुं भवाब्धेहे तारकं प्रभुं निष्कलङ्कं गुणातीतं वन्दे गुहमुमासुतम् निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं निर्द्वन्द्वं च निरालम्बं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं निर्द्वन्द्वं च निरालम्बं वन्दे गुहमुमासुतम् इति गुहपञ्चरत्नं यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवानारायण नमोऽस्तु ते सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु